संगवारी हो, संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगत होही तो सब्सक्राइब के बटन दबाना और कहीं जरूरी देखना है तो घंटा जरूर दबाना। ठीक संगवारी हो, जय जोहार संगवारी। का मितान, आजकल कहाँ कहाँ घूमत हे, सुल्लुक बुल्लुक कति कति देखथंव तोला। का बतावंव मितान, तोर भौजी ल रेमटी लेके जाथंव, ईद के चांद होगे, दिखबे नइ करय। हाँ, मोरो तो इही हाल हे यार। हाँ। देख तो यार, बड़ा विचित्र दिखत हे। वो तो अलकरहा असन लगत मोला। कोन अलकरहा? उही सरपंच के टूरा। अरे वो अंकलहा हवे, अइसे बोल ना साले। अरे भुला गे रहेंव। रुक रुक, आन दे ओला, फिर देखथन। हाँ, हाँ। हे ब्रो, व्हाट्स अप? का चोरो बोरो कहत हे भाई? अबे छत्तीसगढ़ी मत गोठा, नहीं देहाती समझही। अउ का अंकलहा? Not अंकलहा bro, I am Tommy bro, I am Tommy. का कुकुर बिल्ली असन नाम रखे हे जी? हाँ भाई, सही बात। तुम लोग छत्तीसगढ़ के गंवार क्या जानोगे रे? छत्तीसगढ़ के पूरे तुम लोग देहाती देहाती रहोगे, कभी छत्तीसगढ़ से बाहर ही नहीं जा पाओगे तुम लोग। छत्तीसगढ़ में जियोगे, छत्तीसगढ़ में ही मर जाओगे, कभी छत्तीसगढ़ के बाहर नहीं जा पाओगे, समझ गए? हाँ, ऐसे आदमी से बात कर लिए, पूरा गंवार है ये लोग। तो ये तो हमर छत्तीसगढ़िया मन के बहुत बेइज्जती कर दीस। हाँ, सही बात हे। अब जाके भैया ल बताय ल पड़ही। चल, चलथन। चल। भैया का, भैया। भैया, वो सरपंच के बेटा हे ना? का करना हे बतावा भाई। अब वो हर तो सब कुछ ला कहि डरिस यार, जो करना हे अब हमन ला करना हे। मैं तुमन ला एक ठन आइडिया देवत हंव, वो आइडिया के हमन ला चलना हे, ठीक? ठीक, हाँ, ठीक, ठीक। अब जा तुम। ठीक हे, जा तुम। क्या भैया, अंकल हे, फुल सेल्फी। हाँ भाई, भाई, फुल फोटो शूट है यार। अरे, तुम देहाती लोग को कब से हिंदी आने लगे? उसको जानता हूँ, इसको। अरे, ये तो तुम लोग से और ज्यादा देहाती दिख रहा है। बुला तो उसको, बुला तो। ये देहाती, इधर आ, इधर आ। हे ब्रो, व्हाट्स अप? ये देहाती को कब से इंग्लिश बोलना आ गया? एती सुन, ओखरो भाषा, ओखरो बोली ले कोनो छोटे नहीं हो जाए, कोनो गंवइया नहीं हो जाए, समझे? जइसे तोर सोच हे ना, वइसना मत सोच रख पहली बात। आने राज्य में जाके देखबे, पंजाब में पंजाबी बोलथे, उड़ीसा में उड़िया बोलथे, मगर हमें छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी नहीं कहय। बोलथे, मगर सबके सामने नहीं कहय। अगर छत्तीसगढ़ को ऐसे समझथे ओमन कि अगर छत्तीसगढ़ी के सामने बोलही तो छोटे हो जाओ, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा बोले ले कोई छोटे नहीं हो जाए, समझे? अउ तैं इसना सोच झन रख। अउ तैं का कहत रहे, what is Chhattisgarh, क्या है छत्तीसगढ़? मोर भाई मन बताइस हे, त सुन ले। 2 के पहाड़ा ला चार बार पढ़, अमटहा भांटा खा अउ मुनगा ला चुचर, राजिम म नहा के डोंगरगढ़ म चढ़, अउ जेन अकड़थे ना, ओकर देखाय थन ओला हमन अकड़, ओला कहिथे बाबू छत्तीसगढ़। अब समझे बाबू, का हे छत्तीसगढ़। अरे हितवा बर मितवा अउ बैरी बर टड़का, सिधवा बर सिधवा अउ नइते डोमी करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा।